नमस्कार दोस्तों, जैसा कि आप सबको मालूम है कि इस समय कोरोना काल का समय चल रहा है। आप अपने और अपने परिवार की रक्षा करें। आप इस वीडियो को शुरू से आखिरी तक देखें। धन्यवाद। सखी हो, दुनिया में कोरोना फैलल जात बा, कुछो नहीं बुझात बा ना। सखी हो, दुनिया में कोरोना फैलल जात बा, कुछो ना बुझात बा ना। जब से आइल महामारी, सब भइले बेरोजगारी। जब से आइल महामारी, सब भइले बेरोजगारी। सखी हो, कफन भी नाही कोई के दियात बा। सखी हो, कफन भी नाही कोई के दियात बा, कुछो नहीं बुझात बा ना। सखी हो, दुनिया में कोरोना फैलल जात, कुछो ना बुझात बा ना। छूटल नाते रिश्तेदारी, बीमारी पे तैयारी। छूटल नाते रिश्तेदार, बीमारी सिर पे तैयार। सखी हो, घटियो भी कम पड़ल जात बा, कुछो ना बुझात बा ना। सखी हो, घटिया भी कम पड़ल जात बा, कुछो नहीं बुझात बा ना। सुखवा में रहल सब कोई अपना, सुखवा में रहल सब कोई अपना। दुखवा में भइले सब बेगाना, दुखवा में भइले सब बेगाना। सखी हो, दुनिया से इंसानियत मारल जात बा, कुछो ना बुझात बा ना। सखी हो, दुनिया से इंसानियत मारल जात बा, कुछो ना बुझात बा ना। सखी हो, दुनिया में कोरोना फैलल जात बा, कुछो नहीं बुझात बा ना। सखी हो, दुनिया में कोरोना फैलल जात बा, कुछो नहीं बुझात बा ना।